अरे इब तो मौज होगी तेरे, दोनों बालक दिए ब्याह, दो बहू आगी काम करण नै। अरे ठाठ तै बैठ्या कर अपणा आराम तै। या बात तो सही कहो। हाँ। जिम्मेवारी पूरी होगी अपणी भी। मैं तो न्यू कहूँ, सीर में रही जा नै, उस बरगी तो ओड्डे कोनी हो। या बात तो स्याणी तू ठीक कह सै, न्यू कहा करै सैं, बंधी मुट्ठी लाख की अर खुलगी तो खाक की। सीर बरगी के ओड़ होया करै सै। अर आजकल तो जमाना नै देखां सां नै, ब्याह कोन जै पहली न्यारे होण भाज पड़े हैं। अपणे तो बालकां में संस्कार ठीक सैं। अर एक बात और बताऊं, बहू जै बेटी बण ज्या तो घर तो सुरग हो ज्या सै। या बात भी थारी ठीक सै। फेर बहू भी बेटी जिद्दे बणै है, जिद सासू माँ बण के दिखावै सै। हाँ, या बात तो ठीक सै। फेर एक बात और समझाऊं तन्नै, तू बेटी बणा के राखिए। देखूं तो तू घणी समझदार सै, तन्नै समझाण की जरूरत कोनी। फेर भी आदमी सै ना, जब समझा दे अर बता दे ना, तो ध्यान राखी जा। ध्यान तो ले राखूं ए सूं, फेर भी किसे बात में कमी लागै तो स्याणा थाम ए कह दियो। अरे वा ए तो समझाण लाग रह्या सूं, इसा काम में नहीं करै अक कहण की जरूरत पड़ै। अर देख, सारे मिलके रहैं सैं ना, बहू बेटे आप ही, ये कितना बढ़िया लागै सै। सारे हंसू हंसू बोलां बतलावां सां, मन राजी रही जा सै। ठीक कहो हो, मेरा तो बाहर जाण नै भी जी ना करै एक मिनट भी। हाँ। बल्कि वा न्यू बोली, शीला, आए तू तो आंदी ए कोनी, नी तो इसे ब्याह करे हैं छोरयां के, माँ बेटे में ना लागदा। अर फेर बालक सै, मखा बहू भी छोड़ के बाहर ना जाण दे, ना माँ म्हारा जी ना लागै। रै तू शीला का जिक्रा करै सै, तू मेरे तै बतलाण घाट आवै सै, उड़ै बहुआं धोरै अपणै मारी जा सै मचोले। इब एक बात बताऊं के, घणा बहुआं धोरै ना रहा कर, उन्नै काम कुम समझाए दे, आके बैठ जा, दो घड़ी बोल बतला ले दुख सुख की। के करूं, मैं न्यू कह दूं, ल्या बेटी, सत्य के नीं जा आऊं, घेर कानी जा आऊं ना, उड़ै तेरे ताई धोरै। न्यू कह, माँ, तू ना जाइए, काम तो हम आप कर लेंगे, फेर तू हमनै बैठी दिखी जा, म्हारा जी कोनी लागै। अच्छा। और एक बात फेर वा के बोली शीला, न्यू बोली, ये दो दिन के चोचले हैं, मैं बता दूंगी, दो दिन पाछै चुटली पाटेगी जब। अम्बा, कह दे, एक बात बताऊं के, बहुआं नै भी समझा दिए, अर तन्नै तो बेरा ए सै, लोगां की बहकाई में कोनी आणा। लोग तो न्यू सोचैं, इनके घर नै लठ बाजै अर रोला होवै। ठीक कहो, इस बात का तो मन्नै बेरा सै। मन्नै भी न्यू कह दिया करदी पीछै, अक ले, थारी तो धणी बीरां की कदे लड़ाई ए ना सुणी। मखा के बात बेबे, थम के सोचो, हम लठ लेके सिर फोड़ ल्यां गाल में खड़े होके नै। ठीक सै, इब बतौले मारी जाए, किमे चाह पाणी प्याओगे? ले आऊं सूं। हाँ, न्यू कहा करै, के तो बावळा गाम जा कोनी, अर जा तो उल्टा कोनी आवै, के तो बतलाण आवै कोनी, अर बतलाण आओगी तो आड़ै तै उठै कोनी, मार के पसारा बैठ जाएगी। तावळी बणा के ल्याइए अर बहू नै कह दिए। चढ़ा राखी सै चाह। देख तो लूं, इसमें मटर बची भी रही, चोखा। चाह बणा ली के सुनीता? मेरी ना। मन्नै तो मेरी मेरी बणाई है। आए, मेरी ना बणाई तन्नै? के बात, हाथ कट रहे हैं? बणा ले अपणी। इसमें हाथ कटण आली कौन सी बात है? जब तू अपणी बणावै थी तो थोड़ा दूध और गेर लेवै, दो कप बण जाती, अर नहीं तो माँ बाबू की भी गेल्यां बणा लेवै, दोबारा भी तो गैस चालेगी। इस बात तै मन्नै कोई मतलब कोन्या कि गैस जळैगी या ना जळै। भगवान नै हाथ पैर दे राखे सुथरे, बणा ले और पी ले, और माँ बाबू की भी बणा लिए। आई बात समझ में? मैं नौकरानी कोनी आड़ै। के बोलण लाग रही है तू? बेरा ना, जोड़ बर्बाद करण की कोशिश करूँ ना, माथे में त्योड़ी गेर लेगी, सूधे मुंह बात ना करै। एक चाह की कही होगी, इसा तो क्यों कहवै तू, क्यों कहवै तू? बराबरणी है ना, तो बराबरणी की ढाल बण के रह, ठीक है? सासू बणन की कोशिश मत ना करै। इसमें सासू वाली कौन सी बात होगी बे? बेरा कोनी, मन्नै काम की मत कह्या करै, बणा ले अर अपणा पी ले। ठीक सै बेबे, आपे बणा लूंगी अर आपे पी लूंगी। मन्नै तो तेरे तै इसा कोई काम भी ना बताया जिसमें तू टूट गई हो। तो बताया ही क्यों? अर आगै तै ध्यान राखिए, बताण की कोशिश भी ना करिए, नहीं तो न्यूए जवाब दूंगी। के आ रहा तेरे पां तळै? सीधे मुंह बोलणा सीख्या अक ना, अक ये उल्टे जवाब देणे सीखे हैं? तो मन्नै कौन से उल्टे जवाब दे दिए? के कह दिया मन्नै? कि तू बड्डी है तो इसका मतलब न्यू थोड़ी कि मेरे सर पे बैठ जाएगी तू। छोटी हूँ तो आड़ै नौकरानी बन के कोना रहूं मैं, ठीक? इस घर में रहेगी तो काम भी करेगी। बेबे, मन्नै तो इसा कुछ भी ना कह्या, तू तो बात का बतंगड़ बणाण लाग रही है। बतंगड़ भी मैं बणाण लाग रही सूं। आके हुक्म चला देगी, चाह मेरी भी बणा दे, रोटी मेरी भी बणा ले। ये तो लत्ते प्रेस करण लाग जाओ तो मेरे का भी कर दिए, क्यों? चाले पाड़ रही बेबे, पूछी ए थी तेरे तै मन्नै, न्यू ना कही थी, तो मत पूछ्या कर तू, मत पूछ्या कर, रहण दिया करै, ठीक है? अरे 2 मिनट में माँ के आगै भली बण जाएगी, अक मन्नै तो कुछ कही ए कोना। तो जब मन्नै किमे कही ए कोनी तो मैं के कहूंगी? हाँ, तू तो शरीफ सै, तेरी माँ नै घणी शरीफ जाम राखी ना। देख। सींग तो मेरे जाम रहे हैं। टाडण की तो जरूरत सै कोनी, घर में माँ भी है अर बाबू भी है, कम तै कम उनकी शर्म कर ले, मेरी ना करै तो। माँ बाबू की शर्म कर राखी मन्नै, उन तै कुछ ना कहती मैं, ठीक है? अर खामखा तन्नै भी ना कहती। जा तो जा, कर ले तेरा काम। एक घूंट चा की तो के बणा ली, घेटुआं तळै ना ढळण देती। जब देखो नाग की ढाल कुंडली मार के बैठी रहेगी छाती पे। आए, के बात हो रही है? क्यूँ कड़िया में लिकड़न लाग रही सो? माँ, मन्नै के कह दी? उसनै कह दिया करणा, वा बोलती ना सुणी थमनै। सुणो तो मन्ने दोनों ए सो, ठीक सै? बस तो फिर उसने भी कह दिया करो, मन्ने तो चाह की घूंट बणाई थी, आके सर पर चढ़ गई। माँ, मन्ने इसा किमे ना कह्या इसतै। मैं नू कहूँ थी, इतना अपणी चाह बणा ली, एक कप दूध फालतू गेर लेवे, सारा की बण जाती। पर नू कहवै है ना, मेरे तै काम ना बतावे, मैं तो अपणा अपणा करूंगी। फिर मन्ने सपने आवे हैं अक चा की घूंट सारे पीवेंगे? मेरा जी कर गया, मन्ने तो बणा ली अपणी। ए, चुप हो जाओ दोनों। देख तर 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 क्यूकर बोलण लाग रही सै। शर्माओ किमे तो, बाहर तेरा सुसरा भी बैठा है, के सोचेगा वो? अर के ताते पाणी की बात, या चा की घूंट मैं बणा दूं, क्यों तेरे तो हाथ लांडे हो हैं। हाँ। उसमें एक कप पाणी और पड़ जा ने, तो सारा की ए बण जा। राड़ ने जड़ै बुझावै, उड़ै बुझ जा, फिर ना थमने तो बताणी सै। तो माँ मन्ने क्यों धमकाण लाग रही है, इसने भी तो कह दे। इसका मतलब गलती मैं ही करूं के जो हर बार मन्ने डांट खाणी पड़ै है? तो इसने तेरे तै ही कह दी, के बात होगी, तेरे तै बड़ी सै, एक आधा काम कह भी दिया करै, छोटा बड्डा। कल नै बड़ी मेरे सर में ईंट मार देगी ठा के, फिर भी न्यू कह दियो, कोई बात ना, मार दी, बड्डी थी। न्यू क्यूकर मार देगी, या पागल हो रही सै किमे, हैं? थोड़ी घणी खुद सोच्या करै। या सूधी छिपकली, माच्छर घणे खावै है। इब देख ले, चली गई शरीफ बण के ना। ठीक है, अर मैं बोल दूं ना, मुंह पर कह दूं माँ, तो मुंह पर बोलणे आदमी हमेशा कड़वा होया करै। इसमें कड़वे की बात कोनी, न्यू कहा करै, मैं तेरी सासू हूँ, तन्ने दो कह दूं, तन्ने भुंडी लागूं सूं के? तो या भी न्यू लगा ले, तेरी माँ बराबर ए सै, बड्डी जिठाणी। माँ बराबर कोना, दादी अम्मा मेरी तो या। हद होगी भाई, दोनों जणी काम छोड़ के बैठ जाओ, मैं कर लूंगी। मैं तो लोगां न्यू सोच्या करदी, कह्या करदी, अक दो बहू आगी, म्हारा तो जमा। तो माँ मेरे तै मत ना कहवै, उसने कह ले। हे भगवान, उसने कह ले। बता, छोटी सै किमे थोड़ी घणी समझाऊं, अक्कल आ जाएगी, बाळक सै, पर ना, या तो सीखी पांडी आ रही है। अर तू बाहर लिकड़ ले, मैं बणा लूंगी चा। तेरे तो हाथ लांडे हो जांगे, बैठ के पी तो लिए, शर्म तो थारै सै कोनी। बेटा। हाँ बाबू। उरै आ। क्या हो गया? काम सै तेरे तै। बताओ। आ जा, कुर्सी ले ले। एक तो चश्मा पुराणा हो गया, बदलवा के ल्याणा सै। अच्छा। धुंधला दिखण लग गया इसमें के। थोड़ा टाइम लगेगा, जब ले आऊंगा। हाँ, लिया दिए बेटा। फिर देख, एक और बात करणी सै मन्ने तो। बताओ। देख भाई, बात न्यू सै, ब्याह दिए, थ्या दिए, इब स्याणे हो रहे सो, घर में सै ना किसे बात का रोळा रपटा नहीं होणा चाहिए। देख, मैं न्यू कोनी कहंदा अक बहू को भाई मारो पीटो ना, प्यार तै समझाओ। तेरी माँ सै ना, उसका दर्जा भी रहणा चाहिए भाई। देख, जम्या सै, पाळ्या सै, पोस्या सै, पढ़ाया लिखाया, ब्याह थ्याया सै, तो बेटा, या जिम्मेवारी है तेरी। ओहो बाबू, तम तो खामखा की टेंशन ले ही बैठे हो। या बात तो किमे भी कोनी। अर माँ ती के कही आज ती हमने किमे, उनका दर्जा तो थारे तै बड्डा मान राख्या हमने। बात भी ठीक सै बेटा, माँ का दर्जा हो भी बड्डा सै। देख, बाप तो के कमा ल्यावै, धमा ल्यावै, अर माँ तो न्यू सै ना, बाळक नै जन्म दे नै, जिद न्यू सोच ले, माँ का दूसरा जन्म हो सै। बावळा, जितनी माँ पीड़ा सहवै ना, इतना कोई कोनी सहवै, इसलिए दर्जा बड्डा सै। फिर मैं बेटा तेरी कोनी कहंदा, बहू की कहूँ सूं। मन्ने आज ऊंची ऊंची बोलदी सुणै थी तेरी माँ अर बहू। तो भाई, न्यू सै देख, मैं न्यू कोनी कहंदा भाई उनकै मारो, छेत्तो, धमकाओ। फिर न्यू सै, उननै प्यार तै समझाओ अर थोड़े से दाब के राखै। देख, मेरी माँ सै या, इसनै किमे नहीं कह देगी। तो बाबू, मन्ने तो बेरा ही पाट्या है कि न्यू न्यू बात हो रही है, ले मैं समझा दूंगा उसने, ना बोलेगी। हाँ बेटा, कहना तो मैं भी कह दूं यार, फिर देख बोड़िया लागै सै, मैं कहंदा अच्छा कोनी लागूं यार, तू कहेगा ना, उस बात में फर्क सै। ना, बात तो थारी भी ठीक सै, लेकिन बात किस बात पर लड़ाई माची है इनकी, क्या तो अरे, या बात तो मैं भी कोनी बूझी सै, तेरी माँ भी भीतर ही थी, फिर मैं तो भाई भीतर नै शर्मिंदा को गया नै, मखा बहू सै, भीतर नै के करेगा जाके नै, फिर तू आ गया, दिख गया, तो मैं भाई छोरे नै कह द्यां। बेरा ना बाबू, जब ये आवैं सै, जब तो ओड ओड हुंकारे भर देंगी, अक ज्यूकर ताम कहोगे उस्से बल चालांगे हम तो। अर पाछे ये देख ले, खुंड बजांदी हांडै हैं। बेटा, या बात समझाणा चाहूँ तन्ने मैं, अक अपणे घर में रोळा नहीं होणा चाहिए। पहले तो रोळा कद्दे कोनी होया, इब भी नहीं होणा चाहिए। अर एक बात और सै, न्यू कह्या करैं बड्डे स्याणे, अगर बेटे गेल बहू हो सै, बेटे जिस तरह बहू नै रखेंगे ना, वो उसी चाल चालैगी। इब तू समझा के ना, बुझा के रखेगा, तो वा सुथरी ढाल चालैगी, खुली छूट दे देगा, तो उसके पांख जाम होंगी, वा फिर किसे की सुणै ना, ना बेटे की सुणै, ना सासू की सुणै, ना ससुरे की सुणै। ठीक सै बाबू, तम कहो तो समझा दूंगा, लेकिन एक बात बताऊं, जै इनके घरक्यां नै संस्कार बढ़िया दे राखे होंगे ना, तो समझ जाएंगी, और ना दे राखे होंगे, तो ये मेरे तै ऊपर जाएंगे, मेरी एक नहीं मानेंगे, या बताऊं। या बात तो ठीक है बेटा, सारा रोळा संस्कारां का है हो सै। जब बाळक में संस्कार हो ना, तो रोळा करै ही कोनी। फिर भी तन्ने न्यू कहूँ सूं, आराम तै समझा दिए, और तेरी माँ नै भी समझा दिए। देख, तेरा फर्ज सै, तू दोनों काम कर, बहू नै भी समझा और माँ नै भी समझा रख, तो भाई गाड़ी पटड़ी पर चली जाएगी। अर ना तो गाड़ी नू उतरदी के बाहर लाग गए पटड़ी से। समझाऊं तो गाए बाबू, मन्ने के घर अच्छा कोन लगदा। मैं नू थोड़ी चाहूंगा मेरा घर पाटे। ठीक सै तो भाई। ठीक सै मैं। और मेरे खातर एक कप चाय का बोल दिए। ठीक है। पी लूंगा। ठीक सै भाई। ए माँ, के बताऊं, बस ये मेरी दुराणी के आए पीछे तो है ना, म्हारे घर का कलेश कोनी मिटता। के कहवै है, आराम तै बोल ले, प्यार तै समझा ल्यूं। इसतै तो जब प्यार तै भी बोलूं ना, तो मुंह में घुड़की घालण आवै सै। न्यू सोचै के साबत नै निगल जाऊं। मेरी सासू के कहवै थी, वा आप कड़ियां म्ह कै लिकड़ै है। देख, उसनै कहवैगी, फिर गेल मन्नै भी सुणना पड़ेगा। वा तो दे दे है उल्टा जवाब, इब मैं के करूं, मन्नै तो नू बेरा है। जब तन्नै जवाब दिया ना, तो तू तो फिर भी पुराणी है इस घर में, तन्नै तो है ना या काची नै चाब जाएगी, बोलणा कोनी देवै, अर नहीं तो अपणे बेटे नै सिखा देगी, वो के घाट सै। मैं सही बताऊं हूँ, इसके आए पीछे तो है ना बस बेरा कोनी, जिंदगी नरक होती जाण लाग रही सै। मेरे तो नू समझ में ना आंदा, अक या मेरी सासू मेर किसकी लेवै है, मेरे कान्या बोलै सै अक उसके कान्या बोलै है। इसका व्यवहार चेंज हो रहा सै। छोड़ राखी सै मन्नै तो बात। झाड़ू काढती काढती बात करूं थी। मका जै आड़े ठाली होकर बात करण लागी ना, तो अगली नै तो बहाना चाहिए। अर वा एक भी इसा मौका कोन छोड़ती, अक बहाना देख कर ना, कहा करै ना, मौके पर चौका मार दे। इसी सै तेरह ताली। अच्छा ठीक सै, तो कर ले। मैं तो तेरे तै अपणी बात बताऊं मन की, मैं नू सोचूं मका ले, आड़ै तो कोई सुणता कोनी, अणी माँ नै बता ल्यूं, या ए सुण लेगी। तेरा अपणा भाषण चालू हो जा है। हाँ ठीक है, काट दे। बता, मेरी माँ का भी जोर आवै सै। बेटी, आगे ना बोलिए सासू के। मैं तो जणू घणी बोलूं हूँ, घणी जुबान लड़ाऊं हूँ। सारा रेत उल्टा चल्या गया। सुणे के मेरा सेंट धरया था, देख के। खत्म हो रहा है, धरया तो था ही हो रहा। फूक दे फिर, खत्म ही हो रहा तो। वो नू कहूँ थी, इस पटड़ी का पानी नीचे आ रहा है। क्या हो गया? 24 घंटा मेरा पाछा लागी रहा है। क्यों? गली लागण नै तू बिल्ली सै अक वा कुत्ता जो तेरे गैल गैल हांडी जा है? जो बात सै वा साफ साफ बता। मेरी बातां तो हमेशा आप मजाक में ली राखो हो, मैं झूठ ना बोलती, इतना थोड़ी ना होया करे। और माँ नै भी सिखा दे है, और आज तो माँ नै मेरे थप्पड़ भी मारा। थप्पड़ मारा? फिर कोई गलती करी होगी तन्नै? मन्नै तो किमे गलती ना करी, हमेशा मेरी गलती दिखे इस घर में। सारा दिन तो काम करे जाऊं, फिर इनकी डांट खाई जाऊं। इस बडली नै सिखाई, जब मारा मेरा थप्पड़, तू इसकै स्यामी बोल, और मैं तो स्यामी भी ना बोली। नाज खा सै वा, गोबर ना खांदी, जो बडली किसी काया में आगी, छोटली किसी काया में आगी। पक्का किमे न किमे करया होगा तन्नै। चल मार भी दिया था, तो बड्डी सै, इतने रोणा धोणा करण की क्या जरूरत सै? मतलब, अगर मेरे पर विश्वास कोना के, उन पर विश्वास होण लाग रहा है। देख स्याणी, बात विश्वास की कोना, बात अपणा घर की सै। अपणा घर आप ही नै संभालना। जो तम रोज रोज यो कलेश राखोगे, तो के कहेंगे गाम के? अक देख, रोज खुंड बाज्या रह इनके। तो मैं थोड़ी लड़ाई करूं, इब थम भी मन्नै धमकाण लाग रहे हो। इसका मतलब मेरी बेर लेणिया तो कोई कोना इस घर में, ना मेरी कोई सुणनिया। अरे तू कम तै कम नरम तो रह सकै है। तो मैं एक चुप सोया ना रहा है, तू चुप रहा करे। कहण दे उन्हें किमे कहवै है। कितनी चुप रहूं? एक बार नू तो बता दो, कितनी चुप रहूं मैं? मैं भी तो इंसान हूँ, मेरे भी तो फील होवै है, बात बोलणा होवै, ताने दे दे के बोलै है माँ भी, अर वा भी। और जब मैं थारे इतनी खटकूं ना, तो आगे तो मैं किसी तै बोलण की टाल कर दूंगी, चुप बैठ जाऊंगी, किसी तै ना बोलूं। ये बालकां आली हरकत करणा छोड़ दे। और जै इसी बात सै तो मैं कह भी दूंगा माँ तै, किमे नहीं कहेगी तेरे तै। कह दूंगा कोना, अच्छी तरह समझा दियो माँ नै, और उसनै बडली नै भी समझा दियो। बड्डी है तो बड्डी बन के रह लेगी, नू कोना कती बालक थोड़ी ना हूँ मैं। एक तो काम उठाओगी, और ना करूँ तो माँ नै जाके सिखा दे है। अब माँ फिर मेरे अरे काम सै के, तीन काम सै, इसमें थारा रोणा पड़ रहा सै। अरे मेरा तो कोई रोणा पड़ रहा नहीं, काम तो मैं करूँ ही, मेरा काम तो किसी नै दिखता ही कोना। उसनै समझा दिए, उसनै समझा दिए, नोटिस बोर्ड ला दूं एक लिख के ना, मेरी बहू तै कोई किमे नहीं कहेगा, है ना? पागलां आली बात ना करया कर, छो ना ठुआया कर। जब तक कह दिया एक बार कोनी कहूँ। हाँ, मैं ही छो ठुआऊँ हूँ, किमे कह दूँ तो छो उठ जा है। चल ठीक सै, चुप हो जा, चुप हो जाइए, ओ जा काम कर ले। ताला, ये ताला किसने लगा दिया? हाय, ए महारानी, ये ताला किसने लगाया है? ओहो, ये नाटक भी करण लाग गई के बे? ताला लगा के नू पूछे, ताला किसने लगाया सै? अच्छा, इसका मतलब मन्नै लगाया यो ताला? तो मैं लगाऊंगी ताला तो मैं क्यों पूछूंगी? ताले इतना तो दिमाग हो गया तेरे में। ताले का चिप्पी तो तू खड़ी है, अर नाम मेरा लेवै है। ये तो लड़ाई के बहाने ना टोह, ठीक है, सीधी सीधी बता दे कि ताला क्यों लगाया है? तो मैं ताला क्यों लगाऊं थी? ताला लगा रखा हमारा रसोई का, देखिए इसने। ना तो ताला इसने लगाया अर ना लगाया तन्ने, ताला लगाया है मन्ने। तमने लगाया ताला? हाँ, समझ गई। इससे ना कही होगी ताला लगाण की, है ना? ये बात मानो थम तो सारी इसकी। कित्ते मौका ना छोड़े यो जहर उगलन का। नू तो देख ले, जब माँ खुद कहन लाग रही ताला मन्ने लगाया है, तो फिर इसमें बात बढ़ाने वाली कौन सी वो होगी? रहन दे, इतनी शरीफ ना बना तू। अरे इब्बे तो रसोई का ताला लग गया है, रुक जा, जे यो ही हाल रहा ना तो इस घर का ताला नहीं लगवा देगी तू। वो तो काम तेरे दिखे हैं। मेरे क्यों दिखे हैं? मेरी बात थोड़ी ना मानना है इस घर में, तो सारी तो माँ की चल रही है, तेरी चल रही है। हाँ, मन्ने तो चला ली इस घर में चौधर। किसे ने बकसण दे है के? मन्ने के कर दिया इब तेरे? के कर दिया? एक काम करो, बाहर लिकड़ ल्यो और गाल में खड़ी हो जाओ दोनों जणी। वो गेट का और ताला मार दूंगी। उड़े जाके ना आराम तै लड़ ल्यो। क्यों, सारा गाम सुन लेगा तो इकट्ठा होके ने। माँ, तो माँ मन्ने क्यों कहन लाग रही है? या इतनी देर तै भौंकण लाग रही, इसने कह ले। मैं तो भौंकूं, तू भौंकण लाग रही है। भौंकण लाग रही है। सीधी सीधी कह दे ना माँ, अब तू लिकड़ जा इस घर तै, इसने भी क्यों बीच में लेण लाग रही है? क्योंकि तेरी तो लाडली बहू ना या। ए भगवान, तेरा मन का भरम, यो लिकड़ै कोनी, और मैं लिकड़ जाऊं इस ढूंढ तै, बस सही रहवै। भरम कोना, मैं देखण लाग रही हूँ पे। इतना नो बेरा था कि रोटी खाओगी, घेर मत आई तो तन्ने ताला मार दिया। अच्छा, दोनों आगी थारी लड़ाई पूरी कोनी हो, क्या करूं और मैं? ए माँ, ले चाबी दे दे, खोल दूं इस ताले ने। हाँ, दे दे माँ, दे दे, तेरी लाडली बहू है, दे दे उससे ना। ए भगवान, मेरे खातर तो थम दोनों एक सी सो। और ले चाबी, तेरा भरम मिट जा तो किसे ढाल। मेरे कहना के दिखावा है, होगी होगी इब तो राजी। तू भी होगी होगी राजी लगवा के ताला, तू के सोचा थी तब भी ना मिले। आजा ले ले आजा, ये भाभी आली आग घाल राखी तन्ने भी। कद्दू सोच रही है तू तो, हमने लगा लगा के 1-1 किलो का ताला लेके दिया। के चल रहा है घर में? मेरे ते के पूछो, के चल रहा है? और किस ते पूछूं? पहले यो सारा घर बैठ के एक जगह रोटी खाया करता। अर इब पोवां आपके कमरे में, पोवां आपके कमरे में, किमे तो बात हुई होगी। हाँ तो छोटी आ तो रही है 13 ताली। इसके आते के साथ इस घर में यो व्यवहार चालू होया है ना। सारे कट्ठे बैठ के खाया करते, सारा ने ताती ताती रोटी दिया करती एक जगह बैठा के ने। बेरा ना, वा तन्ने कह दे सै, तू उसने कह दे सै। अरे तू घर की बड्डी बहू सै, समझा कोन सकदी? अर जब ठीक सै वा बोल भी दे है, थोड़ी नीची खैंच ले, समझदार का और के फायदा होया करे। हाँ, बस समझदार मन्ने बना दो समझदार। अर वा छोटी, उसका तो आख्यां आगे आते की साथ इसी मिर्च सी लागे मने देख कर। ई घर में रहूं कि ना रहूं, लिकड़ जाऊं किते। हाँ, लिकड़न की सोच लो पहली, नू नहीं इस घर ना बांध के धर ले। कड़े बांध के धरूं? नू बता, मैं तो बांधण की कोशिश करे जाऊं हूँ, पर वा के करे है? उसने तो बस लड़ाई का मौका चाहिए, एक मौका ना जान देती मेरी गेला लड़न खातर। तो फिर वा लड़े सै तो तू नीची खैंच ले, छोटा बाप की कोनी होवे। समझा दे उसने भी, माँ तो बता दे, और भी सैं घर ना बड़े। अब तो हमने खुंडे बजाने जरूरी हैं। एक काम कर लो, वो ले लो चक्कू और एक दूसरे की पो दो, हम रांडे के रांडे होए। बस, मेरी ये कमी दिखेगी तमने भी, के कहूँ थारे तै। मैं तो नू सोचू थी, मका ले थारे तै थोड़ी बात शेयर करूंगी, समझोगे थम मेरी बात ने, पर ना, थम भी माँ की ढाला मेरे सिर पर चढ़ो हो उल्टा। माँ भी उसे की मेर में, नी माँ ने आज देख ले भाई, ताला लगा दिया रसोई का, कौन सा मतलब था यो? और फिर चाबी भी दे दी उसते। अच्छा, पर या तो माँ की भी गलती सै, सिरासरी उसकी मेर दिक्कत सै। तो रसोई में काम तो मन्ने भी होगा। अरे वा अगली तो बना के ना अपनी रोटी लेगी अपने कमरे में, बता इब। बता के, माँ ने कहूंगा, तू मन्ने तो ल्या दे पो के, अक तू भी नू मुंह सुजाई बैठी रहेगी, खाऊं को नहीं, टिकट 4 बज रहे सै। आ तो ल्याऊं हूं ना, 4 बज रहे हैं बस। हाँ, मन्ने कह दी, तो तेरा सारे उठेंगे। तन्ने आप तो शर्म कोनी आंदी, अगर रोटी राटी दे दे धणी ने। हाँ, तो अपनी माँ ने भी समझा सके है, वा भी तो दो बात करन लाग रही है, उसका ना दिखे। ठीक सै, आपकी गलती कोनी दिखा, माँ पर दोष धर दिया ये सारा। वो देर घर ते लिकड़ जिया हो ना, तो शांति सी मिले सै। ठीक कहो, मन हल्का सा हो जा जमा। और आज तो सत्संग होने लग रहा था ना, मैं तो कहूँ, मेरा तो घर आण ने जी कोनी करा था। और मन्ने बहुत बढ़िया भजन लगे, मैं तो मखा आड़े बैठा रहे, फिर के करा, वो सत्संग ही खत्म हो गया। वो बैठे भी भूंडे लागा। अरे घर आओ सै न जुए, मेरा तो माथा ठणकण लाग जा सै। घर न जांदी, वाह काश, वो रोला की सौदा के करा, मुंह बता, बाहर भी कै बार के करा फिर, घरां तो बड़ना ही पड़ा सै। और कड़ा जावां तो, घर न ना जावां तो। ओहो, कई देर हो चल जाना, तिस भी सांस चढ़ गए। तिस लागे, ले पानी मंगवा। पानी मंगवा। ए, पानी ले आइए, ए। ओहो, हे भगवान। अरे मैं बताऊं के, मेरे तो समझ में कोनी आ रही, रोला के सै, के हो रहा सै, उनने बूझ तो लिया रे। के पूछ लूं? अर देख ले, कोड पर होगी रुक्का मारया ने, जब उनने सुणदी भी हो तो। ए, बहरी होगी के? पाणी तक के काम चल रहा माँ, शिकंजी ले दूं? न्यू क्या तो बोलण लाग रहा है, पाणी की घूंट ए प्या दे मन्ने तो, शिकंजी में तो कई देर लागेगी। के बात होगी? मेरे तै के बूझे बाबू, मेरी माँ तै बूझे, सारा करया धरया तो इसे का है। यो छोरा के कहण लाग रहा सै, तन्ने के कर दिया? रोला करणा वो थोड़ी सै, तू भी उनके लिए लठ बजाण लागी। यार मैं समझाई थी, अक बहुआं तै बणा के राखिए, रोला ना करिए। स्याणा, मैं तो किम्मे कोनी कहंदी उनने। तो? ठीक सै, किमे न किमे समझाऊं ए सूं। अच्छा माँ, समझावै ना तो ये काम कोनी होवै। तन्ने ताला ला दिया उस रसोई का, के बात है? काम नहीं करा अगली। और तन्ने फिर फट देणी वो छोटली का हाथ में पकड़ा दी चाबी। रसोई का ताला ला दिया। देख ले, बात तो या सै, न्यू कह दे ना। अर ताला क्यों लगाया? न्यू कोई ना पूछे मन्ने। अरे तो क्यों लाया ताला? ले हम पूछां, बता के बात थी? ताला क्यों लाओ थी रसोई का? रसोई के कोई ताला ला के रखे, बावली हो रही। मेरी माँ ना बताओ बाबू, मैं बताऊंगा। छोटली की मेहर आवै सै, उसती दे दी सारी चाबी और सब किमे, अक तू ए करता धरता है। एक बात बता माँ, पहली या आई थी, घर की बड़ी बहू सै, हक इसका बणै ना कि छोटली का? अरे बेटा, के कहण लाग रहे सै? दोनों बहू बराबर हमने और दोनों बेटे बराबर, के छोटा और के बड्डा? या बात तम और मैं सोचां हां बाबू, मेरी माँ ना सोचदी। अरे उसका दिल पे के बीतदी होगी जब तन्ने उसकी आंखां आगे छोटली का हाथ में ताली धर दी। कह तो खुद राखै रे, कह कोई सी तै ना देवै रे, तू घर की बड्डी सै माँ, लेकिन तन्ने ना वा छोटली सर पर चढ़ा राखी, वा दादी बणा दी इस घर की। बोल लिया, अक और बोलणा बाकी रह रहा सै किमे? अरे तो छोरा ठीक कहण लाग रहा सै, एक बात बता, तन्ने दोनों बहू बराबर, तू उनमें भेद क्यों करे सै? एक ने लाड लडावे और एक ने धमकावे, या कौन सी बात सै? भेदभाव कोनी करूं, जो मन्ने ठीक लाग्या ना वो काम करया है। मेरी बात सुण लोगे? ये सुणा। तेरे ठीक के चक्कर में है ना माँ, उन दोनों का खूंड बाज्या पावैगा, तड़कै ए देख लिए। खूंड तो उनका पहले ही बाज्या करदा, और ताला लगा के मन्ने किमे ठीक करया था? अक ये इनकी रोज लड़ाई माची जा काम पे, तो रसोई में बारी बारी चली जांगी, लड़ाई कोनी होगी काम पे। फिर इब डट गई, इब भी वो खूंड बाजे हैं। आई बात न्यू सोचेगी, माँ इसकी मेर करे सै, मन्ने पूछदी ए कोनी, रोला वो का वो। या बात छोटनी ने कही थी कि तन्ने बडली की मेर आवै सै। जिद मन्ने छोटनी ताईं चाबी दी थी, मैं द्वेष में कोन्या दी थी। मखा इनका मन में एक दूसरी के प्रति द्वेष है, वो खत्म हो जाता किसे ढाल। फिर मन्ने ना बेरा था, दूणा ही बच जाएगा। एक बात बताऊं स्याणी, तै बड्डी स्याणी समझाणी चाहिए, बेटा थारी हम कोई फर्क कोनी, और अपणा आराम करो और रोला करो ना, और किमे बात थी तो छोरा नै अर मन्ने बतावा रे। के बताऊं रे, मन्ने समझाण की पूरी कोशिश करी थी। छोटली ताईं न्यू कही थी, भाई बड्डी सै, दो बात कह दे तो सुण ले। वा न्यू कह तन्ने बडली की मेर आवै सै, इब बडली न्यू कह तन्ने छोटनी की मेर आवै सै। मेरी तो बीच में इनका मरा रही सै दोनों का। तो फिर इस बात का तो कोई इलाज ए कोनी, न्यू तो घर में 24 घंटे दांदा बाजी जागा। इलाज तो सै बाबू, ठीक है, वो कह्या करे ना, आपका बेटा कोई चोर ना बतावे, न्यूए माँ आपकी गलती कदे कोनी मानदी। अच्छा भाई, मेरी क्या गलती सै इसमें, बता दे। तो तू दोनों ने एक स्यार रख ना। अरे एक स्यार रखूं सूं मैं तो, उनका मन का भरम मेरे पे कोनी लिकड़े तो। भरम कोनी माँ, यो संत का संत के दिखण लाग रहा है, ठीक सै। एक बात बताऊं स्याणी, बालकां ने समझा बुझा के ने और राखणे चाहिए, न्यू नहीं अब ताला मार दिया, यो हो गया, इसते कोई हल थोड़ी लिकड़े सै, इसते तो राड़ बंद हो जाएगी। ताला मारण तै हल हुंदा उन्हें, इस गेट का मार दे और हमने काढ दे बाहर। भाई, इस गेट का भी लाग जागा, न्यू रह गई तो क्यों? ये दंगा लड़न तो रवा कोनी, चुपे जुलूस काढ रखा सै सारा। बावली सै के, कोई किमे कह ने तो थोड़ा सा सोच विचार के बोल्या करे सै, न्यू नहीं, बहू ने भी, बेटा ने भी आडे हाथ ने लिया करे सै। तो मेरी तो उनके गेला कोई लड़ाई कोनी, आपस में कोनी बने दुराणी जिठाणियां की, ठीक सै? मन्ने सुणा ले, पाणी की घुट मांगी थी, वो तो मिली कोनी, सलोक सुणन ने मिल गए ना रे। क्यों कोनी बनती? तू समझाओगी तो समझेंगी। देख ले, ये लत्ते भी ना तारे सै महाराणी, इब तो कमरे में सूती पड़ी होगी। सुनीता, ए सुनीता। के सै भाभी, क्यों किलकम किलका हो रही सै? दो घड़ी पड़ लेण देगी, कोनी पड़ लेण दे? तो तेरे ते तो मैं बोली भी कोनी, मैं तो सुनीता ने रुक्के मारूं हूँ, उन्हें दिखता कोनी, अब काम का टाइम हो रहा सै और वा इब ती सुत्ती पड़ी। ये चार चिथड़े सै, इसमें तार दियोड़ी भी तने एक जणी की जरूरत पड़ेगी, है ना? हाँ, तो इसमें ये चिथड़े है ना, आधे तो तेरी बन्नो के सै। सही कहो थी वा, एड़ी तो पूरी लगाओ तो भाभी, आज तो पहली तो यो रूप ना देख्या मन्ने तेरा कदे। देवर, यो रूप तो मन्ने भी ना देख्या था तेरा, पर वा ए बात सै, लाल लुगड़ी आली आ जा ना, जब सबके तेवर चेंज हो जाया करे, ज्यूकर तेरे हो रे। यो रूप तन्ने दिखवाया सै भाभी, नी कोई दिखा के राजी कोन्या। पहले भी तो रहा करते सुथरी ढाले। हाँ तो? ना तन्ने भी इसका नासा में डंडा दे रखा है। हाँ, बात कसर छोड़ दे है। देख ले, देख लिया मन्ने, स्याणी ठीक कहा करदी तू, इनके तो तौर तरीके बदल रहे सै। हाँ, थारे तो तौर तरीके बढ़िया रह रहे हैं इबे, हमारे तो बदल गए, हमें बदल गए, तरीके तो आपे बदलने थे। तू के चाहवै है इबे? इब नू चाहवै कि यो घर छोड़ के चले जावां हम, हैं? पर जावां कोना इस घर तै, ठीक सै? इननै तो आंख्यां देखी भी कोनी सुहांदी आप्पी। ये तो नू चाहवैं हैं अक म्हारै तो कोई पाणी का गिलास पकड़ाओ ना, उसमें सुनीता का भी हाथ लागो, मेरे देवर का भी हाथ लागो। पी लो पाणी। ओ हो हो, थम हो गए ईद के चांद, थारे हाथ लागे बिना तो म्हारा काम ए कोनी होवै। अर देख, कही है किसे नै साची, अगर रांडी का गुलाम तो रांडी का ही गुलाम हो है। बुलाऊं उसनै थी, अर कूदे आप है। हाँ भाभी, के कहवै है? एक बात बता दूं। पर तो ना तेरे के ढाला वो मेरे लुगाई आले काम ना करता। हाँ, ना करता, देखा था उन्हां आड़े। लाग रहा था चटर चटर करने। तो हक की बात तो बोली जाओगी। यो भी हक की बात बोल रहा है बेबे, ठीक है, फालतू ना बोलता यो। तो मैं इससे तो बात तो कोनी करूँ थी। अरे असल में फिर मेरे तो बात है। तू एक बात सुन ले भाभी, मेरी बहू तै कहने की किमे जरूरत ना है, समझ गई? तो उसके बांटे का काम कर दिया कर फेर। घर में तेरे वही है। चार काम सै, रोणा के रखा है, काम, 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 काम। जिसमें माँ भी नू कह दे आधा मैं करूँ, जिसमें तू भी कर ले, जिसमें या भी कर ले है। देख, मेरे ऊपर तो सिर पर चढ़ण की जरूरत है कोनी, समझ गया? नहीं, एक मारूंगी मुंह पे। हाँ। अच्छा, सुना के मारेगी नुए। करना के जाणा है। यो या उसे छोटे दाब के धर लियो। के दाब लिया? कौन सी दाब में रह गया, कौन सा तू दाब में रह गया? तो तू के चाहवै है इबे? क्यों सींग फंसा रही खामखा? मन्ने तो बेबे साहब उसका तो बैठ जा। बतेरे दिन दाब मरे, पर थारै सुहाण तो कोनी होई। कितने एक दिन दाब मरे वहां? ले, मैं ना कहती कि मैं, तेरे चिथड़े हैं, ले लिए इनने। आप ठा ले जाएगी। देख लिया होगा इनके रंग ढंग। मेरी बात तो थमने झूठी लाग्या करदी। एक तू तो झूठी झूठ बोल रहा है। मेरी भाभी तो गऊ है, किमे ना कहती तेरे ते, अर ना मेरी माँ कहती। ये देख लो। के करूं, न्यू तो पार ना पड़े। सारे बाजे बजा के देख लिए, एक काम और कर ल्यूं, हाथ जोड़ के देख ल्यूं इनके आगे, जे ढूंढ नै बसा ले तो सुथरी ढाल। सुनीता ए, सुनीता, ए किन्ने गई? हाँ माँ। ए बेटा, या कुर्सी ले ले अर बैठ जा, मन्ने दो बात करनी सै आराम तै। बताओ। बेटा, न्यू बता, रोज की लड़ाई के अच्छी सै घर में? मन्ने बेरा था अक थम या ही बात करोगे। माँ, अगर ये बात करनी ना लड़ाई झगड़ा की, तो मेरा बस की कोना। मैं थक ली, पागल हो जाऊंगी मैं थारी बात सुन सुन के ना। मैं या चाली। ए डट जा, मेरी बात तो सुन ले, मैं के कहना चाहूँ सूं। बेरा है माँ, के बात सुन ल्यूं, तेरी लाडली बहू के बड़ाइयां के पहाड़ बांधेगी तू, बेरा है मन्ने। ए बेटी, एक तो मन में तै यो भरम काढ दे अर मेरी बात सुन ले एक बार, फिर तन्ने जो करना हो वो कर लिए, नाटूं कोनी। एक बात बता, वा तेरी जिठाणी सै, तेरे तै बड्डी सै, दो बात कह दे तो सुणन में के जा है बेटा, घर में जो शांति बणी रह जा सै तो। अगर या बात माँ तू नू कहवै अक चल उस तै समझा दे कि घर में छोटी बहू है, दो बात किमे कह दे तो सुन ले, बालकां समान होवै छोटा आदमी तो। चल तेरी बात भी मान ली अर उसनै ये बात मैं समझा भी दूंगी, फिर तू तो मान, न्यू समझ ले मैं तन्नै किमे कहूँ हूँ, भूंडी लागू हूँ के इब? रहण दे माँ, कोई कसर भी ना घालती कहण में, ठीक है? बतेरी सिखावै है वा अर बतेरी सुणावै है। बेटी, उसके भी योए बहम सै अक मैं तेरी मेर ल्यूं सूं, अर तेरे भी योए बहम सै अक मैं उसकी मेर ल्यूं सूं, अर मैं मेर किसे की ना लेंदी। बस थारा यो भरम सै मन का, अर यो लिकड़ै कोनी। क्यों, इसकी कोई दवाई कोनी? दवाई तो सै माँ, पर मेन दवाई वा ए बात है, हम घर छोड़ के चले जावांगे ना, सारां कै सुख शांति हो जाएगी, फिर तो राजी हो ना थम। ठीक है बेटी, यो बट्टा और लगा दो। क्यों, लोग न्यू कहंगे, सासू नै बहू बेटे सुहाए कोनी, घर तै काढ दिए, या एक कसर रह रही है इब। माँ समझावै है, ताने मारै है। मैं ताने ना मारूं, तू मेरी बात सै ना जो कहण लाग रही है, उसनै सोच के देख बेटी, दो सुण लेगी ना, तू छोटा बाट की कोन्या होवै, फिर भी तेरी जिठाणी सै, बड़ी जिठाणी है ना, बाण बरोबर होया करै, अर उसकी जगह जब तेरी बेबे हो रे, तो उसकी कोन सुणै अर तू? माँ, मेरे घर क्यां नै इतने माड़े संस्कार ना दे राखे म्हारे दोनों बाहणां तै, अक हम नू लड़ाई करांगे। अर रही बात सुणन की, तो मेरी बाहण की सुण ल्यूंगी, पर इसकी ना सुणूं। हाँ, या ए बात तो है, थारे तै ही समझाणा अर ऊँट रेल में बिठाणा बराबर सै, थारै समझ में कोनी आवै। अर जै मैं तन्नै न्यू कह दूं, जा ए उसका सिर फोड़ आ, ईंट मार आ सिर में, तो तू भाज के जागी। हाँ, हाँ, मरवा दे माँ, ईंट और मरवा दे, या तो कसर रह रही थी कि मैं तो या घाट घालती कोनी, ईंट तू मरवा दे। ये देख लिया। अच्छी शिक्षा दी, सुर न्याव पै चालना सै भाई। ए, हे, हे, या अच्छी है के ईंट मरवाणा है? मेरे तो कानां नै या ही सुणी है, अक जाकै नै ईंट मार आ उसकै। तो तन्नै तो उल्टा सुणा है, बोलणिया तो सही आदमी है, यो ही तो फर्क है तेरे में। रहण दे, फर्क का तो आज बेरा लाग गया। माँ भी तो तेरी ए मेर भरै है, अर माँ तो मरवा कै राजी है मन्नै। क्यों माँ, मैं के इस घर की बहू कोनी? अरे इसतै तो पहलां मैं आई होंगी। तन्नै मैं तो नू समझाणी चाहिए, कोई बात कोनी बेबे, हो जाया करै लड़ाइयां, उल्टी नू कहवै उसनै, जाकै उसके सिर में ईंट मार आ। दे दे घेटी में गूंठा। ए भगवान, न्यू करो, दोनों जणी मिलके ना मन्नै मार गेरो, थारा पेंडा छूट जाएगा। इब मन्नै के कर दिया माँ, मेरे तै क्यूं सुनाण लाग रही है? अर फिर वाही बात होगी ना, इसके आंदे तो थारी भी बोलती बंद हो जा है, अर एक मिनट में बदल गई। इतना तावळा तो गिरगिट भी रंग ना बदलै, इतने तावळे थम बदलण लाग रहे हो। ए के बदल गई, के कर दिया मन्नै इसा? हैं? दोनों नै कहण लाग रही सूं, फिर मेरी तो कौन सी है ना सुणै? दोनों किमे ना करती, इसका मतलब सारी बिघन की बीज तू है माँ, तू करवा रही है लड़ाई इस घर में, ठीक है? तेरी तो है ना, न्यू रहवै है, अब मेरे आगे तो माँ मेरे जिसी बण जा, ठीक सै, तेरे आगे तेरे जिसी बण जा। सारा कसूर तो इसे का है ना, कदे तो या रसोई का ताला मार के दिखा, कदे रोटियां पै तै भाजै। अब क्यों हमने दोनों नै लड़ा देगी, अर बण जाएगी साफ सुथरी। बुढ़ानड़े, तू चाहवै के, नू बता दे ना, हमने मरवा के छोड़ेगी के? के चाहवै तू, नू बता दे ना, हैं? ए, मैं तो नू चाहूँ सुथरी लार बसा रह, क्यूं करे? तू बसण देगी जब है ना, दूती। ना, बसण कोना देवां, बसण कोना देवां, हमने मारेगी या। इब चुप क्यां तै होगी? बोल इब। अरे, के रोला मचा राख्या सै? क्यां तै माँ के ऊपर हाथ ठाण लाग रही थी? मन्नै क्या ठाया है? माँ के काम में इसे है। अच्छा, रहण दे भाभी। दिखी कोनी। के था यो? माँ, हमने किमे ना करया, माँ ही लड़ाई करो। के ना करया तन्नै? के ना करया बताइए? सब किमे मन्नै मेरी आंख्यां देख्या अड़ै, के होया अर के ना होया है। अरे हम तो नू सोच्या करते, मेरी माँ सारा बिघन करवा रही है, हमने के बेरा ये तो बिघन आ रहे म्हारे घर नै। माँ ही लड़ाई करवावै थी। हाँ, करवावै थी। माँ करवावै थी लड़ाई। माँ करवावै थी लड़ाई। बेटा, मरणा की में समाधान कोनी। तो पड़ोसियां के भी सुणन लाग रही सै। इसतै अच्छा तो पड़ोसी के गाम नै सुण जाओ, ये हरकत करे सब, देख तो ले, लोगां का आंख तो हो जाएगी, देख के कर राखी बेचारी गली। तो वो तो बरतेंगी जो बाप घर देख्या है, वो तो आपके घरां बरतेंगी। इसके माँ बाप ने संस्कार इसे दे रखे हैं, तो मेरे बेटा में इसे संस्कार ना थे, पर थारे गैल रखी है, हैं? अक सासू पै ठाइयो। अरे माँ बाप तो है ना भगवान का रूप हो सै, तमने तो सेवा करनी चाहिए। और सेवा करोगे ना तो लोग भी बड़ाई करेंगे, अक फलाने के है ना बहुत संस्कारी और बहुत बढ़िया बहू आ रही है। ना नू कहेंगे एक नंबर की चंडाल सै, थारी बुराई होगी इसमें। तन्ने के लागे बाबू, इनका यो लेक्चर समझ में आया होगा? हैं? आज तै पहले यो लेक्चर सुणाया कोनी होगा तमने। अरे हमने इन तै कह ली, तो हमने इन तै कह ली, इसी पल्ले पड़नी होंदी ना तो पहले ही पड़ ले रे। ना, इनके तो सर के ऊपर तै जावै हैं। इसे संस्कार आली होंदी ना माँ, तो इस ढूंढ नै बसाए ले रे। अरे, तमने म्हारे ती कितने अच्छे संस्कार दे रखे हैं, लेकिन वा कह्या करें ना, एक भैंस 100 लिवाड़े, हम भी इसे कर दिए। अरे, हमने माँ के ऊपर दोष धर दिए। माँ, हम तेरे तै माफी मांगां हाँ, जो कही है ना हमने, भूलां चूकां माफ कर दिए। अरे इनका तो जी सा करे टेटवा भींच दूं। रहण दे। आ देख, मैं भी तेरी माँ ने धमकाया करता। हैं, मन्ने सोच्या इसका कसूर सै, फिर आज बेरा पाट गया, अक इन दोनों बहुआं का कसूर सै। आए बहू, इसे काम क्यों करो? अक छोरयां ने थारे पै हाथ ठाणे पड़े। अरे, इसा भला काम करो ना, बड़ाई ल्यो। रहण दो, क्यों सुणाण लाग रहे हो? जै इस ढूंढ में लड़ाई मेरे खातर है, तो मैं ये घर छोड़ के चली जाऊंगी। बसा लो थारा घर सुथरी ढाल। बावली है के माँ, तू क्यों जाएगी घर छोड़ के ना? घर छोड़ के जाएंगी ना, तो ये दोनों जाएंगी, ना कि तू। हमने कोनी इसी बन्नो की जरूरत, जो मेरी माँ के आंखां में पानी ले आवे। अरे इब इनकी इस घर में कोई जगह कोनी। लिकड़ दे। सुन, इनकी नहीं, फिर तो काढ देना पड़ेगा। ओए छोरा, रुक जा। जब थारी किते जगह हो ना, ये बोल जा के, थारी माँ ने किमे कह दे के, थारी सह में सै, के कहा था उस दिन? अक माँ, सारी गलती तेरी सै, उस ताईं चाबी दे दी, उस ताईं चाबी कोन दी। बेटा, कमी थारी भी सै, ना यो रोला ए कोनी हो जाए, ना करड़ी करके रखो तो। तो बाबू, इस चीज की हम माफी मांगां हाँ, म्हारे पै गलती होगी, इनके बहकावे में चले गए। अरे माँ, तेरे पाँव पकड़ूं, माफ कर दे मन्ने। माँ, आगे तै कदे भी लड़ाई ना करां, कर दे माफ। देख, हो सके तो मन्ने ही माफ कर दे माँ। मैं भी तन्ने ही गलत समझण लग गया था। कोई बात नहीं। और आज के बाद इसा कदे भी कोनी हो माँ, तेरी आंखां में कदे भी पानी कोनी आवेगा। आले स्यामी ना बोलना माँ के कदे भी, और दोनों मिलजुल के रहवांगे हम। म्हारी गलतफहमी थी या कि एक दूसरे के बारे में गलत सोचे थे। जिसा सोचा हमने उसे बरती। माँ, हाथ जोड़ के गलती मांगे। बेटी, आगे तो कुछ भी मन्ने ना भूंडी ना लागो। बस मैं तन्ने ये चाहूँ, घर में सुथरी ढाल रहो, बस लड़ाई ना हो किसी वजह से। और कोई सा माँ बाप कोनी जो आपके बालकां ने घर तै काढ के सुख तै रह सके। अरे हमने के भाई न्याऊ लागो सो? अरे दोनों बेटे, दोनों बहू, हमने तो अपनी जान तै भी प्यारे लागो सो। फिर के करां, पानी सिर के ऊपर का जा लिया ना, जिद कहनी पड़ी, कह के तो राजी कोन थे। अरे बेटा, आराम तै रहो, सुखी तै रहो, हैं, बढ़िया संस्कार ल्याओ, इसे काम में ना करो ना, अक माफी मांगनी पड़े। और चलो भाई, कोई बात बालक सै, गलती हो जाया करे सै भाई, तो माफ कर दिए। आगे ते भाई कोई शिकायत नहीं आनी चाहिए। ना बाबू। मेरे तै बुरा कोई नहीं होगा, पहली बता दूं। आगे तमने इतनी सी भी गलती का मौका ना देवां। अब तो म्हारी वजह तै तमने कुछ गलत सहना पड़े या कुछ गलत सुनना पड़े। ठीक सै। चलो कोई ना, जाओ भाई। कोई बात। निशु हरियाणवी की पूरी टीम की तरफ तै भाई सभी नै राम राम। राम राम जी। जय श्री श्याम। तो भाई तमने या स्टोरी देख ली और बस म्हारा तो एक छोटा सा पर्पस था थारे तै यो समझाण का कि गलतफहमी किसे के भी हो सके है, क्यूकर म्हारे आपस में होगी थी। और गलतफहमी नै जितना जल्दी बैठ के ना सोच समझ के ना दूर कर लोगे ना, उतना बढ़िया रहेगा और घर बस्या का बस्या रह जाएगा। नहीं तो गलतफहमी एक बार जो बन गई ना, वा मिटती आणा बहुत टाइम लगा दिया करे। कई बार ऐसा भी हो जा, हाँ, मन में इतनी कड़वास बन जा, कदे मनमुटाव ठीक कोनी होवे और एक दूसरे के प्रति इतना खार खा जांगे इंसान कि वो घर बसे कोनी, जुकर म्हारा होया। लेकिन म्हारा तो या लाग गई अकल कि भाई म्हारा गलतफहमी हो रही थी, हम उल्टा सुल्टा सोच रहे थे, लेकिन यो मौका तो हमने ना मिले, बेरा कोनी लागता किसकी गेला के हो जा। तो भाई यो ही कहना था। बाकी तम समझदार हो, स्टोरी भी देखी होगी और माँ बाबू भी हैं, इन तै पूछ लो तमने जो पूछना है, ये बता देंगे। पूछना क्या, हम तो यह कहां सां, बढ़िया संस्कार रखो, सुथरी ढाल घर में रहो, मिलके रहो, आपस में प्यार प्रेम तै रहो। रोला तो भाई तेरा नुकसान का हो सै। बिल्कुल। और प्रेम में जो चीज सै ना, वो क्याहें में कोनी। सही बात है। और स्टोरी साथ में स्टोरी आप हमने बताया करो, अगर कोई स्टोरी की डिमांड हो, हाँ, तो वो कमेंट में बता दिया करो, वो स्टोरी जरूर बनावांगे हम। बिल्कुल, या चीज तम कमेंट करया करो कि भाई हमने इस पर्पस पर स्टोरी चाहिए, तो हम कोशिश करेंगे वा स्टोरी तैयार करने की। और दूसरी चीज, म्हारी कमी बताया करो कि थारी या कमी थी, उसने हम सुधारने की कोशिश करेंगे। तो इसी के साथ में जय श्री श्याम, जय हरियाणवी।